राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन आए रहेन दे रानू दीदी घर। तो एदे संगवारी हो, रानू दीदी से मिलके हमला बहुत खुशी होइस हे। तो रानू दीदी से हमन कुछ बात करेन संगवारी हो। तो आप मन भी जो वायरल होइस ना पचरा गीत, तो कैसे वायरल होइस, दीदी से हमन पूछबो संगवारी हो। त सबसे पहली तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त दीदी के चैनल में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे भई। अउ मोला वायरल दीदी हरे अइसे कहिके बिचारी ह अब कतका धुरिहा ले आए हे, एकर तो गाँव घर ला मैं अभी पूछे नहीं हो, कहाँ से आए तेला नहीं बताए। दीदी आप मन करा मिलना हे अइसे कहिके किहिस हे, त ठीक हे अइसे कहिके। त जब एमन आइस ना संगवारी हो, त मैं छत में नहाए बर गे रहे हूँ ऊपर। हाँ, त बैठ के दे अतका बेरा ले अगोरिस हे मोला। अब अगोरिस हे, अगोरे वाला सिस्टम ला जानथव धन नहीं। हमन देखा भाई, गांव देहात के हरन, त हमन अइसने गोठियाथन अलवा जलवा नहीं। हाँ, अबे शहर के होही तेला मैं नहीं जानव भाई। भैया, महू गांव के हूँ। ओ दे गांव के हरव अइसे कि कहाथे, त कोन गांव के हरव, त आपे मन बता दो। हाँ, मैं नगपुरा से हरव, दतान नगपुरा। अउ मोर गांव तो आप मन जानतेच हो संगवारी हो, मोर वीडियो ल देखथव त वीडियो के माध्यम से संकरी पा के हरव, ज्यादा दूर के रहइया तो नो हव। वैसे सब झन ला बलाथव त आवव नहीं, कैसे कैसे में दे दीदी हा आ जाए हे। तो अच्छा लगिस भैया, दीदी के आदत ह मस्त, चाय वाय बनाइस हे, पानी वानी दिस हे, बहुत टाइम से बात करेन हमन हा दीदी करा। हाँ। ये दे बिचारी मन अभी नहाइस हे, अभी खाना वाना नहीं खाए, मोरे करा बात करत बैठे रहिस हे दीदी हा। हाँ। हाँ। अब सगा सोदर मन हा आथे, त अब उही दे थोड़े एकदम गबर्री कस खाए ल थोड़े दत जबो गा, ले बताई। हाँ। अब हमन खाए पिए नहीं हन, तेला कल्लई लागत हे। अतका नहीं कहा दे, बिहनिया कन के नाश्ता कर डरे होही कहिके। हाँ। हाँ, हमन खाबोच डरे हन दई। हमर गांव देहात के मुठिया रोटी, खपुर्री रोटी अउ पातर रोटी, बेलना वाला, त ओमन कहाँ जाही? ओमन ला खा पी ले हन बने ठस के, तेकर बाद नहात रहेन 12 बजत ले थोड़े छत्तीसगढ़िया नाश्ता, हाँ। त हमर छत्तीसगढ़िया नाश्ता हमन कर डरेन। हाँ। हाँ। आप मन करे हो कि नहीं, जानथव धन नहीं संगवारी हो, मोटा रोटी, पतला रोटी, चीला रोटी मन ला, मुठिया रोटी मन ला? हाँ, त कमेंट करके बताहू भाई। हाँ, हमन तो उही ल खाथन संगवारी हो। गांव देहात के रहइया, इज्जा पिज्जा हमर कोती नहीं है संगवारी हो, हमन नहीं जानन वइसना हाला। मोमोज सोमोज नहीं खान हमन हा। हाँ। त संगवारी हो, मैं ह दीदी यहाँ आए रहे हूँ, त मोला त पता नहीं है संगवारी हो कि दीदी कामा कामा वायरल होए हे। वो गाड़ी बैला वाला बस ला मैं जानत हूँ, अउ कामा कामा होए, त दीदी खुद अपन मुंह से ही बताही। त आप मन भी सुन लो। त ले पूछत हे, त मैं ह बतावत हूँ संगवारी, अब पूरा छत्तीसगढ़ ह जान डरे हे, अब ये नहीं सुने हो कहाथे, हाँ। त हो सकथे आप मन ला, उहाँ मन ला ये लबारी मारत का। बतावा है, लबारी मारत त इसने लागथे। अब पचरा गीत में वायरल होए हन, तेला नहीं सुने होही। अब हो सकथे खेत नहीं जात होही दई, अब हम खेत में वायरल होए हन, त खेते खार कमइया अतका मन देखे होही, हाँ। मोर हिसाब से, है नहीं? अब यहाँ घर रहइया होही, त अब घर रहइया मन ह खेत कमाए जाए बर लाग जही, तेकर ले खेत खार के वीडियो नहीं देखन, ऐसे टाइप में नहीं देखे होही, तेकर सेती मोर पचरा वाला नहीं जाने संगवारी हो। त ले ना दीदी, पचरा गीत ला सुना दे तोर। अब पचरा गीत नो है दई, हमर करगा वाला गीत हरे, हाँ, भैया। हाँ, सुत उठ के वाला। सुत उठ के आगी ल बारंव, आगी ल बार के भात ल रांधंव, भात ल रांध के साग ल रांधंव, साग ल रांध के खेत में जाथंव, खेत के करगा ल निकालंव, निकालंव ग भैया, खेत के करगा लहरावत हे गा। खेत के करगा निकालंव, निकालंव ग भैया, खेत के करगा लहरावत हे गा। तही हरे मोर वायरल, जो अभी दूसरइया बार में होए हंव, हाँ। एक साल के अंतर्गत दू बार वायरल। त मोर किस्मत है संगवारी हो, आप सब दीदी भैया मन जम्मो झन मन मोला मया दुलार देथव, है ही। त वइसने हे, ये दीदी ला भी मया दुलार देवव। नया नया अभी ब्लॉग बनाए के शुरू करे हे, त बिचारी आए हे मोर तक के मिले बर। त एला भी वइसने सपोर्ट करव, मया दुलार देवव भाई। आपेच मन के बेटी ए, बहू ए, है नहीं? तो कैसे लगिस संगवारी हो दीदी के गाना हा, कमेंट करके जरूर बताहू। अउ कामा कामा होए दीदी वायरल? वायरल बता दे हमर संगवारी मन ला। वैसे दुए ठक में होए हंव जी, त संगवारी मन ह तो जानतेच होही। अउ अमलेश नागेश भैया वाला मन बनाए हंव ना गाना मन में वीडियो, ते मन ह मिलियन मिलियन में गे हे, ओ मन ह वायरल नहीं होए हे। अब भाई वायरल अमलेश नागेश भैया ह हीरो हरा, त हीरो छ वायरल होही, हमर ह थोड़े होही। त अब मैं ह का हे, सब गाना के छोटे छोटे कट ल डबिंग कर देथंव, वइसने हे गा लेथंव, डाल लेथंव। अब जनता मन ला मया दुलार वइसने हे मोला देवत रहव, है नहीं? अब नवा नवा जोड़ जोड़ के आप मन ला सुनावत रहिबो। त अब एहा छेना लकड़ी गोबर वाला हरय, त वहू ला सुन लेवा, नहीं सुने हो हते संगवारी मन ह। दीदी के ब्लॉग में जहा त आप मन ला पूरा यूट्यूब में लॉन्ग वीडियो में मिल जही आप मन ला। अउ संगवारी हो, दीदी के एक ठन वीडियो भी तो मिलियन में गे हे, उहू में वायरल हे दीदी, उहू ल बता दे आप संगवारी मन ला हमर। हाँ, गोबर वाला कहिथस? हाँ। हाँ, अब गांव देहात के रहइया दई, गोबर कचरा उही ह हमर बुता ए। जानथव तो सुत उठ के आगी बारथन, तेमा त वीडियो बनाए छन पचरा वाला में। तब गोबर वाला नहीं सुने हो का संगवारी हो, उहू सुनावंव? सुना देन दीदी, हमर संगवारी मन ला। येला गोबर म ता के, येला छेना बना के आगी बार लेतेंव रे। मोर मन होथे तोर संग के झिटका ल बार लेतेंव रे। मोर मन होथे तोर संग के झिटका ल बार लेतेंव रे। त ये हा कति गाना के डबिंग करे हव, तेला बिल्कुल दीदी के चैनल में जाहू अउ कमेंट करके बताहू। हाँ। ठीक है संगवारी हो, एमा अमलेश नागेश भैया जी ये एमा हीरो हे। त ओकरे गाना के नानचुन काट छाट के बना देन। अब हंसिया म नइ काटे अन भई, वइसना मत समझ, है नी? हमन ह काटे पउले सुधारेच वाला बूता करथन, लेकिन वो रांधे गढ़े तिरिया दे रहिथन। त अभी हमर गाना उना के बातचीत चलत हे, त गाना जवाना म ध्यान दहा। अउ कमेंट करइया भैया मन ह थोकन बने बने कमेंट करे करव गा, हमू मन ला पसंद आवे तइसना ह। त आंय बांय कमेंट झन करहा भई, अइसन में बने बने गाना अउ सुनाबो। अउ भई आज मैं वायरल होय हंव त दीदी मोर तक आहे, काल बर अउ कोनो वायरल होही त ओकर तक के जाही, त एकर जरिए आप मन ला देखे बर भी मिलही, जाने बर भी मिलही, सुने बर भी मिलही, अइसे हे। त एकर वीडियो में लगातार बने रहिहा ना। त अब रोजे तो नहीं लेगे सकन, रोज थोड़ी ना कोनो कोनो वायरल होही। अउ हाँ भई, गलत कमेंट करइया मन ह रोज वायरल होवत होही, तेनो कमेंट करके बता दहा। आज तो दे कमेंट, दे हा वायरल होहे वो, दिहा जाना, अइसे कहिके त कोशिश उहों जाके कर लेबो। हाँ, ना जी? अउ हमन छत्तीसगढ़िया हरन भई, रांधबे गढ़बो, ये गोबर कचरा सब ला देखाबो, बाड़ी बखरी। त। हाँ, आप मन कमेंट, बने बने कमेंट करहू हमर वीडियो में। अउ कइसे लगिस हे दीदी के गाना मन ह, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।